जय जोहार, नमस्कार साथियों। आज श्याम टॉकीज में हमन आए हन। यहाँ पर फिल्म लगे हे राधे श्याम, जेकर इंतजार दर्शक मन ला बहुत बेसब्री से रहिसे। फिल्म के जो प्रमुख कलाकार हे लक्षित जांजी जी हमर साथ मौजूद हे। आज हमन फिल्म के बारे में ओकर से बातचीत करबो, का कुछ माहौल हे और जो पहला जो प्रीमियर होय, का अनुभव लगा सर? बहुत बढ़िया अनुभव रहिस हे। और सबले पहली जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के लक्षित झांझी। और ये साल फिर मैं आप मन के बीच आए हूँ श्याम के रूप में फिल्म राधे श्याम में। अनुभव के बात रहिस हे, बहुत ताबड़तोड़ अनुभव रहिस हे। मैं पहली बार अतका ज़्यादा एक्शन करे रहूँ, एकर पहले रोमांस कॉमेडी अइसने फिल्म करे रहूँ मैं, पहली बार एकदम हैवी एक्शन फिल्म करे रहूँ। एकदम ना हाथ पैर पूरा आगे रहिस हे, पर मज़ा बहुत आए रहिस हे। तो उम्मीद करत हूँ हमर मेहनत आप मन ला पसंद आही, आप मन के आशीर्वाद मिलही। जय जोहार। तो एक्शन स्टार दिलेश साहू जी ला बोले जाथे, हाँ, हाँ। तो वो तो खूब एक्शन करत आथे पहला फिल्म से। हाँ। आप उनका साथ कैसे जोड़ी बिठा हो एक्शन के? हाँ। ताकि आप ला भी बराबर में थोड़ा आना रहिस हे, बिल्कुल, जैसे कि डायरेक्टर साहब दिखाए, बिल्कुल, ओकर बारे में कुछ बताएं। अब एक्शन स्टार दिलेश साहू हे तो एक्शन करे लगही ना का। और रहिस बात स्टार के, तो मोर पहली फिल्म जब आई रहिस हे संजू के दुल्हनिया, ओकर बाद जनता मन मोला नाम दे रहिस हे स्टाइलिश स्टार के। बहुत बहुत आभार आप मन के, आप मन के मया दुलार के। तो ये पिक्चर में एक्शन स्टार दिलेश साहू और स्टाइलिश स्टार लक्षित झांझी के जोड़ी आप मन ला देखे बर मिलही। और एक्शन त आप मन आहू तभी पता चलही, मैं सब चीज़ अभी नहीं बताहूँ, आप मन ला आए लगही। फिल्म के एक दृश्य हे जहाँ पर अपन कबड्डी खेले बर जात हो, हाँ, और हमर जो साहू ब्रदर चैनल हे, हाँ। हमर टीम मन आहे, हाँ। अतना एंजॉय करे हो सीन ला, हमन बैठे बैठे रहेन, हंसत रहेन। हाँ। तो वो सीन के शूटिंग के कुछ अनुभव बताओ कि आप ओमा जो कैरेक्टर करे हो, थोड़ा से अपन लुक बदले हो, हाँ? यार, पहली बार टूरी के गेटअप ले रहे हूँ मैं, मोला तो मार धाड़ ऐसे डांस वांस हीरोगिरी के आदत रहिस हे, हीरोइनगिरी पहली बार करे लगी, बड़ा अजीब लगिस हे, आदत नहीं रहिस हे यार। पर अब देखो, जनता मन तो हंसी वसी के आवाज़ आत रहिस हे जब वो सीन चलत हे, तो उम्मीद करत हूँ सब झन ला पसंद आही। और अभिनेत्री जो है सृष्टि देवांगन जी के साथ आपके जोड़ी जमे हे, जी, जी। उनके साथ कैसे रहिस हे, जो केमिस्ट्री अपन जमा हो, दिखा हो, दर्शक मन ला बता दो। बहुत ही बढ़िया कलाकार है सृष्टि हा, मैं पहली बार ओकर साथ काम करे हूँ। बहुत ही उम्दा मंझे हुए कलाकार है सृष्टि हा, ताबड़तोड़ एक्टिंग करे है सृष्टि हा, और बहुत मज़ा आइस हे ओकर साथ स्क्रीन शेयर करे मा। बाकी तो केमिस्ट्री कैसे है, का है, वो तो आप मन आहू थिएटर मा, तभी आप मन ला देखे बर मिलही। तो सर, मूवी तो आज श्याम टॉकीज में लगे हे, वो पूरा छत्तीसगढ़ के वो सिनेमा घर में लगे हे। तो दर्शक मन से ये अपील है कि मूवी लग चुके हे श्याम टॉकीज में, वो बहुत सारा टॉकीज मन में लगे हे, जहाँ भी आपके नज़दीकी सिनेमा घर में जाके फिल्म ला देखो, सर मन ला प्यार दो, काबर कि आप मन के जो प्यार मोहब्बत के बहुत ज़रूरत है, फिल्म ला हिट कराना बहुत ज़रूरत है। तो सर, एक बार हमर दर्शक मन से अपील करो और चैनल ला सब्सक्राइब करे बर बोलो। संगवारी हो, आप मन के आशीर्वाद ही हमन ला कलाकार बनाथे, आप मन के मया दुलार और आशीर्वाद ही हम जो दर्जा मिलथे वो आप मन के द्वारा ही मिलथे। तो मैं उम्मीद करत हूँ, हमन बहुत मेहनत करे रहन, उम्मीद करत हूँ आप मन ला पसंद आही। एक बार जरूर जाके देखू, पसंद आए ना आए वो बाद के बात है, पर एक बार जरूर जाके देखू। बहुत मेहनत करे रहन हमन, एक्शन वैक्शन सब चीज़ है। त आओ राधे श्याम ला देखो और चैनल ला सब्सक्राइब करो।